أعوذ بالله من الشيطان الرجيم मां पनाह घुरां थो अल्लाह पाक जी शैतान मरदूद खां। بسم الله الرحمن الرحيم अल्लाह जे नाले सां जेको वॾो महिरबान ऐं रहम कंदड़ आहे। والصافات صفا فالزاجرات زجرا فالتاليات ذكرا إن إلهكم لواحد कसम आहे क़तारूं करे सफ़ूं ॿधी बीहंदड़नि जो, पोइ वरी कसम आहे दड़का ॾेई तड़ींदड़नि जो, वरी कसम आहे उन्हनि जो जेके नसीहत वारो कलाम ॿुधाईंदड़ आहिनि त तव्हांजो असली माबूद बस हिकिड़ो ई आहे। رب السماوات والأرض وما بينهما ورب المشارق उहो जेको आसमाननि ऐं ज़मीन जो ऐं उन्हनि सभिनी शयुनि जो मालिक आहे जेकी इन्हनि ॿिन्ही जे विच में आहिनि, ऐं सिज उभरण वारनि सभिनी हंधनि जो मालिक आहे। إنا زينا السماء الدنيا بزينة الكواكب وحفظا من كل شيطان مارد बेशक असां दुनिया वारे आसमान खे तारनि जे जिनसार सां सिंगारियो आहे ऐं हर हिकु सर्कश शैतान खां महफ़ूज़ करे छॾियो आहे। لا يسمعون إلى الملأ الأعلى ويقذفون من كل جانب دحورا ولهم عذاب واصب إلا من خطف الخطفة فأتبعه شهاب ثاقب इहे शैतान मलाइल आला जूं ॻाल्हियूं ॿुधी नथा सघनि ऐं हर तरफ़ खां चिटिया वञनि था, तड़े कढिया वञनि था, ऐं उन्हनि लाइ लाॻीतो अज़ाब आहे। इन हूंदे बि जेकॾहिं को कुझु झटे वठे थो त हिकिड़ो ॿरंदड़ शोलो कढ पवेस थो। فاستفتهم أهم أشد خلقا أم من خلقنا إنا خلقناهم من طين لازب पुछीन त खेनि ख़ल्क़ियो वधीक ॾुखियो कमु आहे या उन्हनि शयुनि खे जेकी असां ख़ल्क़ियूं आहिनि, उन्हनि खे त असां चिढ़ालीअ गारे मां पैदा कयो आहे। بل عجبت ويسخرون وإذا ذكروا لا يذكرون وإذا رأوا آية يستسخرون وقالوا إن هذا إلا سحر مبين तूं अजब थो खाईं ऐं उहे उन्हनि ते टोकूं कनि था, ऐं जॾहिं सम्झाईनि थो त असुल नथा सम्झनि, का निशानी ॾिसनि था त उन ते ठठोलियूं कनि था ऐं चवनि था त इहो त पधरो जादू आहे। أَإِذَا مِتْنَا وَكُنَّا تُرَابًا وَعِظَامًا أَإِنَّا لَمَبْعُوثُونَ أَوَآبَاؤُنَا الْأَوَّلُونَ قُلْ نَعَمْ وَأَنْتُمْ دَاخِرُونَ भला ईअं को थी सघे थो छा त जॾहिं असां मरी वेंदासूं ऐं मिटी ऐं हॾनि जो ढेर थी वेंदासूं त पोइ वरी जीअरा करे उथारिया वेंदासूं, ऐं छा असांजा अॻियां अबा ॾाॾा बि उथारिया वेंदा? चवीन त हाओ, ऐं तव्हां त बेवस लाचार आहियो। فإنما هي زجرة واحدة فإذا هم ينظرون रुगो हिकिड़ी वॾी हकल थींदी ऐं उमालक उहे अखियुनि सां ॾिसंदा। وقالوا يا ويلنا هذا يوم الدين उन वक़्तु उहे चवंदा त हायड़े असांजो निभाग, इहो त हिसाब जो ॾींहुं आहे। هذا يوم الفصل الذي كنتم
به تكذبون इहो त उहो ई फ़ैसिले वारो ॾींहुं आहे जंहिंखे तव्हां कूड़ो सॾींदा हुआ। احشروا الذين ظلموا وأزواجهم وما كانوا يعبدون من دون الله فاهدوهم إلى صراط الجحيم आणियो सभिनी ज़ालिमनि खे ऐं संदनि साथियुनि ऐं उन्हनि माबूदनि खे बि जिन जी उहे अल्लाह खे छॾे इबादत कंदा हुआ ऐं पोइ खेनि जहन्नम वारी बाट वठायो। وقفوهم إنهم مسؤولون ما لكم لا تناصرون थोरो तरसायोनि जो उन्हनि खां कुझु पुछणो आहे, छा थी वियो अथव, छो नथा हिक ॿिए जी का मदद करियो। بل هم اليوم مستسلمون बल्कि अॼु त उहे पंहिंजो पाण खे पेश कनि था। وأقبل بعضهم على بعض يتساءلون पोइ वरी हिक ॿिए ॾांहुं वधी उहे हिक ॿिए सां सुवाल जवाब कंदा। قالوا إنكم كنتم تأتوننا عن اليمين قالوا بل لم تكونوا مؤمنين وما كان لنا عليكم من سلطان بل كنتم قوما طاغين فحق علينا قول ربنا إنا لذائقون فأغويناكم إنا كنا غاوين चवंदा त तव्हां त असां वटि साॼे पासे खां ईंदा हुयो। हू जवाब ॾींदा, न बल्कि तव्हां पाण ई ईमान आणण वारा न हुयो। असांजो तव्हां ते को बि ज़ोर ज़बरदस्ती कोन हो, तव्हां पाण ई हद खां लंघंदड़ हुआ। नेठि असां पंहिंजे रब जे उन ई फरमान जा हक़दार थी वियासूं त असांखे अज़ाब जो मज़ो ज़रूर चखणो आहे, सो असां तव्हांखे भटकायो जो असां पाण ई भटकी वियल हुआसूं। فإنهم يومئذ في العذاب مشتركون إنا كذلك نفعل بالمجرمين इन तरह उहे सभई उन ॾींहुं अज़ाब में भाईवार हूंदा। असां ॾोहारियुनि सां ईअं कंदा आहियूं। إنهم كانوا إذا قيل لهم لا إله إلا الله يستكبرون ويقولون أئنا لتاركو آلهتنا لشاعر مجنون بل جاء بالحق وصدق المرسلين ही त उहे माण्हू हुआ जो जॾहिं खेनि चयो वेंदो हो त अल्लाह खां सवाइ ॿियो को बि सचो माबूद कोन्हे त हो ॾकंदा हुआ ऐं चवंदा हुआ त छा असां हिकिड़े चरे शाइर जे करे पंहिंजनि माबूदनि खे छॾे ॾियूं। होॾां हुन त हक़ आंदो हो ऐं रसूलनि जी पिणु तस्दीक कई हुआईं। إنكم لذائق العذاب الأليم وما تجزون إلا ما كنتم تعملون तव्हां पक दर्दनाक अज़ाब जो मज़ो चखण वारा आहियो ऐं तव्हांखे जेको बि बदिलो मिले थो सो उन्हनि अमलनि जो ॾिनो वञे थो जेके तव्हां कंदा हुयो। إلا عباد الله المخلصين أولئك
ذلك لهم رزق معلوم فواكه وهم مكرمون في جنات النعيم على سرر متقابلين बाक़ी अल्लाह जा चूंडियल ॿाल्हा महफ़ूज़ हूंदा उन्हनि लाइ जेको रिज़्क़ आहे सो त अॻे ई ॼाणायल आहे हर क़िस्म जूं लज़ीज़ शयूं ऐं नेमतुनि सां भरियल जन्नतूं जिन में हू वॾे मान सां रहाया वेंदा ऊचनि संदुलनि ते हिक ॿिए जे आम्हूं साम्हूं वेठा हूंदा يطاف عليهم بكأس من معين بيضاء لذة للشاربين لا فيها غول ولا هم عنها ينزفون शराब जे चश्मनि मां प्याला भरे मंझंदि फेराया वेंदा चिलकंदड़ शराब पीअंदड़नि लाइ ॾाढो लज़ीज़ न कि उन खां का मथे खे फेरी थींदनि ऐं न उन करे को अकुली ख़ता थींदुनि وعندهم قاصرات الطرف عين كأنهن بيض مكنون ऐं वटिन अखियूं हेठि कंदड़ सुहिणियुनि अखियुनि वारियूं ज़ालूं हूंदियूं अहिड़ियूं नाज़ुक जहिड़ो आने जी खल जो अंदरियों पर्दो فأقبل بعضهم على بعض يتساءلون पोइ हू हिक ॿिए ॾांहुं मुंहुं करे ख़बरचार वठंदा قال قائل منهم إني كان لي قرين يقول أئنك لمن المصدقين मंझाउनि हिकिड़ो चवंदो त दुनिया में मुंहिंजो हिकिड़ो संगती हो जेको पियो चवंदो हो त छा तूं बि सच भाईंदड़नि मां आहीं أإذا متنا وكنا ترابا وعظاما أإنا لمدينون छा जॾहिं असां मरी वेंदासूं ऐं मिटी ऐं हॾनि जो ढेर बणिजी चुका हूंदासूं तब असां खां हिसाब किताब वरितो वेंदो قال هل أنتم مطلعون فاطلع فرآه في سواء الجحيم قال تالله إن كدت لتردين ولولا نعمة ربي لكنت من المحضرين छा हाणे ॾिसंदव त उहो किथे आहे ईअं चई जो लियो पाईंदो त उनखे जहन्नुम जे विच में पियल ॾिसंदो चवंदुसि अल्लाह जो कसम तो त ज़रे घटि मूंखे बि तबाह कयो हो मुंहिंजे रब जो फज़ुल न हुजे हा त अॼु मां बि उन्हनि मां हुजां हा जेकी पकड़िजी आयल आहिनि أفما نحن بميتين إلا موتتنا الأولى وما نحن بمعذبين छा हाणे असां असुल न मरंदासूं मौत जेको आयो सो आयो छा हाणे असांखे को बि अज़ाब नाहे थियणो إن هذا لهو الفوز العظيم لمثل هذا فليعمل العاملون बेशक इहा ई त शानदार कामयाबी आहे अहिड़ी ई कामयाबीअ लाइ अमल करण वारनि खे अमल करणु घुर्जे أذلك خير نزلا أم شجرة الزقوم إنا جعلناها فتنة للظالمين ॿुधायो इहा महिमान नवाज़ी सुठी आहे या थूअर जो वण बेशक असां उन वण खे ज़ालमनि लाइ
वॾे ईज़ाउ जो सामान बणायो आहे। إنها شجرة تخرج في أصل الجحيم طلعها كأنه رؤوس الشياطين उहो हिकिड़ो वण आहे जेको जहन्नम जे तरे मां फुटी निकिरे थो। उन्हीअ जा गोशा अहिड़ा आहिनि जहिड़ा शैताननि जा मथा। فإنهم لآكلون منها فمالئون منها البطون ثم إن لهم عليها لشوبا من حميم ثم إن مرجعهم لإلى الجحيم जहन्नुम वारा उन्हीअ खे खाईंदा ऐं उन्हीअ सां ई पेट भरींदा। पोइ वरी मथां पीअण लाइ टहकंदड़ पाणी मिलंदुनि ऐं वरी संदन मोटण जहन्नुम जी बाहि ॾांहुं ई थींदो। إنهم ألفوا آباءهم ضالين فهم على آثارهم يهرعون ولقد ضل قبلهم أكثر الأولين ولقد أرسلنا فيهم منذرين ही उहे माण्हू आहिनि जिन पंहिंजनि अबनि ॾाॾनि खे गुमराह ॾिठो त वरी पाण बि उन्हनि जे ई पेरनि ते डोड़ंदा विया। तोणे जो खाउन अॻु घणा ई माण्हू गुमराह थी चुका हुआ ऐं असां मंझंदि ख़बरदार कंदड़ मोकिलिया हुआ। فانظر كيف كان عاقبة المنذرين إلا عباد الله المخلصين पोइ ॾिसो त ख़बरदार कयलनि जी पछाड़ी छा थी ऐं उन ई हशर खां बची रुगो अल्लाह जा उहे बंदा विया जिन खे हुन रुगो पाण लाइ पसंदि करे छॾियो आहे। ولقد نادانا نوح فلنعم المجيبون ونجيناه وأهله من الكرب العظيم وجعلنا ذريته هم الباقين وتركنا عليه في الآخرين असां खे नूह सॾियो हो त पोइ ॾिसो असां कहिड़ा न सुठा सॾ वराइण वारा साबित थियासूं। असां खेसि ऐं संदसि आकाए खे वॾे मुंझारे खां छोटकारो ॾिनो ऐं संदसि नसुल खे बाक़ी रखियोसीं ऐं पोयां ईंदड़ नसुलनि में संदसि नामाचार छॾियोसूं। سلام على نوح في العالمين إنا كذلك نجزي المحسنين إنه من عبادنا المؤمنين ثم أغرقنا الآخرين सलाम आहे नूह ते सारी दुनिया वारनि में। असां नेकी करण वारनि खे अहिड़ा ई अजूरा ॾींदा आहियूं। बिला शक हू असांजे मोमिन ॿारनि मां हो। ॿिए टोले खे असां ॿोड़े छॾियो। وَإِنَّ مِن شِيعَتِهِ لَإِبْرَاهِيمَ إِذْ جَاءَ رَبَّهُ بِقَلْبٍ سَلِيمٍ ऐं नूह जे तरीक़े ते हलंदड़ इब्राहिम बि हो जॾहिं हू पंहिंजे रब वटि सही सालिम दिल खणी पहुतो। إذ قال لأبيه وقومه ماذا تعبدون أئفكا آلهة دون الله تريدون فما ظنكم برب العالمين जॾहिं हुन पंहिंजे पीउ ऐं क़ौम खे चयो त इहे छा आहिनि जिन जी इबादत पिया करियो? छा अल्लाह खे छॾे कूड़ जा ठाहियल महबूद चाहियो था?
भला रब्बुल आलमीन जे बारे में तव्हांजो छा रायो आहे? فنظر نظرة في النجوم فقال إني سقيم فتولوا عنه مدبرين. पोइ हुन तारनि ॾे नज़र करे ॾिठो ऐं चयाई मां चाक न आहियां. पोइ उहे माण्हू खेसि छॾे हलिया विया. فراغ إلى آلهتهم فقال ألا تأكلون ما لكم لا تنطقون. فراغ عليهم ضربا باليمين فأقبلوا إليه يزفون. पोइ हू संदन माबूदनि मंझि काहे पियो ऐं खेनि चयाई तव्हां खाओ छो नथा? छा थियो अथव? ॻाल्हायो छो नथा? पोइ त कड़की पियोनि ऐं सॼे हथ सां ॾाढा धक हया आहिनि. उहे ॾांहुं भॼंदा आया. قال أتعبدون ما تنحتون والله خلقكم وما تعملون. हुन चयुनि छा तव्हां पंहिंजे ई घड़ियल शयुनि खे पूॼो था? होॾां अल्लाह ई त तव्हांखे बि पैदा कयो आहे ऐं उन्हनि शयुनि खे बि जिन खे तव्हां ठाहियो जोड़ियो था. قالوا ابنوا له بنيانا فألقوه في الجحيم. उन्हनि पाण में चयो हिन लाइ हिकिड़ो वॾो आड़ाह तयारु करियो ऐं पोइ खणी बाहि जे मच में उछलायोसि. فأرادوا به كيدا فجعلناهم الأسفلين. हुननि साणसि फरेब करण जो इरादो कयो हो पर असां रहंदो खेनि दसे विधो. وقال إني ذاهب إلى ربي سيهدين رب هب لي من الصالحين. इब्राहिम चयो मां पंहिंजे रब ॾांहुं थो वञां हू ई मूंखे सही दग लाईंदो. ऐं मुंहिंजा रब मूंखे हिकिड़ो पुटु अता कर जेको सालिहनि मां हुजे. فبشرناه بغلام حليم. असां खेसि हिकिड़ी सबा जहिड़े पुट जी ख़ुशख़बरी ॾिनी. فلما بلغ معه السعي قال يا بني إني أرى في المنام أني أذبحك فانظر ماذا ترى. قال يا أبت افعل ما تؤمر ستجدني إن شاء الله من الصابرين. इहो जॾहिं साणसि गॾिजी कमकार करण जहिड़ो थियो त इब्राहिम खेसि चयो त मुंहिंजा पुटड़ा मूं ख़्वाब में ॾिठो आहे त मां तोखे क़ुर्बान करे रहियो आहियां. ॿुधाए त तुंहिंजो छा ख़्यालु आहे? हुन चयो मुंहिंजा अब्बा जेको हुकुम तोखे मिली रहियो आहे ईअं करे छॾ. जेकॾहिं अल्लाह घुरियो त तूं मूंखे सब्र वारनि मां ॾिसंदे. فلما أسلما وتله للجبين وناديناه أن يا إبراهيم قد صدقت الرؤيا إنا كذلك نجزي المحسنين. إن هذا لهو البلاء المبين وفديناه بذبح عظيم. पोइ जॾहिं ॿिन्ही हुकुम मञियो ऐं इब्राहिम पुट खे निरड़ भर लेटायो त असां खेसि सॾे चयो ऐं इब्राहिम तो बेशक ख्वाब सचो करे ॾेखारियो. असां नेकी कंदड़नि खे अहिड़ो ई अजूरो ॾींदा आहियूं. इन में को शक नाहे त इहा हिकिड़ी ॾाढी पधरी परख हुई ऐं असां हिकिड़ी वॾी क़ुर्बानीअ जे एवज़ उन खे छॾाए वरितोसीं. وتركنا عليه في الآخرين
سلام على إبراهيم كذلك نجزي المحسنين إنه من عبادنا المؤمنين وبشرناه بإسحاق نبيا من الصالحين ऐं संदसि साराह पोयां ईंदड़ नसलनि में रहाए छॾीसूं। सलाम हुजे इब्राहिम ते, असां नेकी करण वारनि खे अहिड़ो ई अजूरो ॾींदा आहियूं। बेशक हू असांजे मोमिन ॿारनि मां हो ऐं असां वरी खेसि इसहाक जी ख़ुशख़बरी ॾिनी जेको बि हिकु नबी हो सालिहनि मंझां। وباركنا عليه وعلى إسحاق ومن ذريتهما محسن وظالم لنفسه مبين ऐं खेसि इसहाक खे बरकत ॾिनीसूं। हाणे त उन्हनि ॿिन्ही जी पीढ़ीअ मां को नेकीअ में अॻिरो आहे त को पंहिंजो पाण ते ज़ाहिर ज़हूर ज़ुल्म करण वारो आहे। ولقد مننا على موسى وهارون ونجيناهما وقومهما من الكرب العظيم ونصرناهم فكانوا هم الغالبين وآتيناهما الكتاب المستبين وهديناهما الصراط المستقيم وتركنا عليهما في الآخرين سلام على موسى وهارون ऐं असां मूसा ऐं हारून ते अहसान कयो, खेनि ऐं संदन क़ौम खे वॾी मुसीबत खां छुटकारो ॾिनोसूं, संदन मदद कईसूं जो पोइ उहे ई कामयाब थिया। खेनि चिटीअ तरह समझायल किताब अता कयोसूं, खेनि सिधो रस्तो ॾेखारियोसूं ऐं खाउन पोइ ईंदड़ नसुलनि में संदन तारीफ़ खे क़ाइम रखियोसूं। सलाम हुजे मूसा ऐं हारून ते। إنا كذلك نجزي المحسنين إنهما من عبادنا المؤمنين असां नेकी कंदड़नि खे अहिड़ो ई अजूरो ॾींदा आहियूं। बिला शक ॿई असांजे मोमिन ॿारनि मां ई हुआ। وإن إلياس لمن المرسلين ऐं बेशक इलियास बि रसूलनि मां हो। إذ قال لقومه ألا تتقون أتدعون بعلا وتذرون أحسن الخالقين الله ربكم ورب آبائكم الأولين यादि कर जॾहिं हुन पंहिंजी क़ौम खे चयो हो, छा तव्हां ॾिजो नथा, छा तव्हां बाल खे सॾींदा रहो था ऐं भले में भले ख़ालिक खे छॾे ॾियो था, उन ई अल्लाह खे जेको तव्हांजो तोड़े तव्हांजे अॻियनि अबनि ॾाॾनि जो बि रब आहे। فكذبوه فإنهم لمحضرون إلا عباد الله المخلصين पर उन्हनि खेसि कूड़ो सॼो, सो हाणे त उहे ज़रूर सज़ा लाइ पेश थियणा आहिनि। बाक़ी अल्लाह जा चूंडे खयल ॿारा उन्हनि में शामिल न हूंदा। وتركنا عليه في الآخرين سلام على الياسين ऐं इलियास जो बि भलो नालो असां पोयनि में क़ाइमु रखियोसूं। सलाम आहे इलियास ते। إنا كذلك نجزي المحسنين إنه من عبادنا المؤمنين असां नेकी करण वारनि खे ईअं अजूरा ॾींदा आहियूं। हू बेशक असांजे मोमिन ॿारनि मां हो। وإن لوطا لمن المرسلين
ऐं लूत बि उन्हनि माण्हुनि मां हो जेके रसूल बणाए मोकिलिया विया हुआ। إذ نجيناه وأهله أجمعين إلا عجوزا في الغابرين ثم دمرنا الآخرين وإنكم لتمرون عليهم مصبحين وبالليل أفلا تعقلون याद कर जॾहिं असां खेसि ऐं संदसि समूरनि घर वारनि खे बचाए वरितो सवाइ हिकिड़ी पोड़ीअ जे जेका पोइ ते रहिजी वञण वारनि मां हुई। बाक़ी ॿियनि सभिनी खे बर्बाद करे छॾियोसूं। तव्हां ॾींहं जो संदन उजड़ियल वथाणनि वटां लंघंदा रहो था ऐं कॾहिं राति जो बि छा पोइ बि अकुल नथा धारियो। وَإِنَّ يُونُسَ لَمِنَ الْمُرْسَلِينَ बिला शक यूनुस बि रसूलनि मां हो। إِذْ أَبَقَ إِلَى الْفُلْكِ الْمَشْحُونِ فَسَاهَمَ فَكَانَ مِنَ الْمُدْحَضِينَ याद कर जॾहिं हू भरियल ॿेड़ीअ ॾांहुं भॻो हो पोइ कुणनि विझण में शरीक थियो ऐं हाराइजी वियो। فالتقمه الحوت وهو مليم पोइ मच्छी ॻी वियसि जो हू मलामत कयल हो। فلولا أنه كان من المسبحين للبث في بطنه إلى يوم يبعثون पोइ जेकॾहिं हू तस्बीह करण वारनि मां न हुजे हा त क़यामत जे ॾींहं ताईं मच्छीअ जे पेट में रहे हा। فنبذناه بالعراء وهو سقيم وأنبتنا عليه شجرة من يقطين وأرسلناه إلى 100,000 أو يزيدون فآمنوا فمتعناهم إلى حين नेठ असां खेसि ॾाढी बीमार हालत में खणी हिकिड़े बरपट में उछलायो ऐं मथांसि हिकिड़ो झुगटेदार ॿूटो फुटायोसूं। पोइ असां खेसि 1 लख या अञा बि वधीक माण्हुनि ॾांहुं उमाणियो। हुननि ईमान आंदो ऐं असां खेनि कंहिं अरसे ताईं हयाती माणण ॾिनी। فاستفتهم ألربك البنات ولهم البنون أم خلقنا الملائكة إناثا وهم شاهدون पोइ पुछीन त छा तुंहिंजे रब लाइ त धीअर हुजनि ऐं उन्हनि लाइ पुट हुजनि। छा सचपच असां मलाइकनि खे मादियूं बणायो आहे ऐं उहे अखियुनि ॾिठी ॻाल्हि था कनि। ألا إنهم من إفكهم ليقولون ولد الله وإنهم لكاذبون ॿुधो हक़ीक़त में इहे त पंहिंजो ठाहियल कूड़ हणी था चवनि त अल्लाह खे औलाद आहे। इहे बिल्कुलु कूड़ आहिनि। أصطفى البنات على البنين ما لكم كيف تحكمون छा अल्लाह पुटनि जी भेट में धीअर पसंदि कयूं आहिनि? छा थी वियो अथव? कहिड़ा था फ़ैसिला करियो? أفلا تذكرون أم لكم سلطان مبين فأتوا بكتابكم إن كنتم صادقين छा ध्यान न धारींदो या वरी अथव का इन्हनि ॻाल्हियुनि बाबति चिट्ठी सनद? आणियो भला पंहिंजो उहो लिखियो जेकॾहिं तव्हां सचा आहियो। وجعلوا بينه وبين الجنة نسبا
وَلَقَدْ عَلِمَتِ الْجِنَّةُ إِنَّهُمْ لَمُحْضَرُونَ سُبْحَانَ اللَّهِ عَمَّا يَصِفُونَ إِلَّا عِبَادَ اللَّهِ الْمُخْلَصِينَ उन्हनि अल्लाह ऐं मलाइकनि जे विच में मिटी माइटी घड़ी आहे। हालांकि मलाइकनि खे ख़बर आहे त उहे माण्हू ॾोहारीअ जी हैसियत में पेश थियणा आहिनि। अल्लाह त पाक आहे उन्हनि ॻाल्हियुनि खां जेकी संदसि ख़ासि बंदनि खां सवाइ ॿिया मथिस थपनि था। فَإِنَّكُمْ وَمَا تَعْبُدُونَ مَا أَنْتُمْ عَلَيْهِ بِفَاتِنِينَ إِلَّا مَنْ هُوَ صَالِ الْجَحِيمِ पोइ तव्हां तोड़े तव्हांजा उहे माबूद अल्लाह खां कंहिंखे बि फेराए नथा सघनि सवाइ उन जे जंहिंखे ॿरंदड़ बाहि में पवणो आहे। وَمَا مِنَّا إِلَّا لَهُ مَقَامٌ مَّعْلُومٌ وَإِنَّا لَنَحْنُ الصَّافُّونَ وَإِنَّا لَنَحْنُ الْمُسَبِّحُونَ ऐं असां मां हर हिक जो हंधु मुक़ररु थियल आहे ऐं असां त सदाई ख़िदमत में सफ़ूं ॿधी बीठल हूंदा आहियूं ऐं पाकाई बयान करण में मशगूल हूंदा आहियूं। وَإِن كَانُوا لَيَقُولُونَ لَوْ أَنَّ عِندَنَا ذِكْرًا مِّنَ الْأَوَّلِينَ لَكُنَّا عِبَادَ اللَّهِ الْمُخْلَصِينَ فَكَفَرُوا بِهِ فَسَوْفَ يَعْلَمُونَ इहे माण्हू अॻे त चवंदा हुआ त जेकर असां वटि उहो किताब हुजे हा जेको अॻियुनि क़ौमुनि खे मिलियो हो त असां अल्लाह जा ख़ासि बाना हुजूं हा, पर इनकार करे छॾियाऊं। हाणे सिघो ई खेनि मालूम थी वेंदो। وَلَقَدْ سَبَقَتْ كَلِمَتُنَا لِعِبَادِنَا الْمُرْسَلِينَ إِنَّهُمْ لَهُمُ الْمَنصُورُونَ وَإِنَّ جُندَنَا لَهُمُ الْغَالِبُونَ पंहिंजनि मोकिलियल ॿारनि सां असां अॻे ई वाइदो करे चुका आहियूं त ज़रूर संदन मदद कई वेंदी ऐं असांजो लश्कर ई गालिब थींदो। فَتَوَلَّ عَنْهُمْ حَتَّى حِينٍ وَأَبْصِرْهُمْ فَسَوْفَ يُبْصِرُونَ तंहिं करे ऐ नबी कुझु वक़्त ताईं उन्हनि खे बस छॾे ॾे ऐं ॾिसंदो रह, जल्दी उहे पाण बि ॾिसी वठंदा। أَفَبِعَذَابِنَا يَسْتَعْجِلُونَ فَإِذَا نَزَلَ بِسَاحَتِهِمْ فَسَاءَ صَبَاحُ الْمُنذَرِينَ छा असांजे अज़ाब लाइ था तकड़ कनि? जॾहिं उहो अची संदन अङण में लथो त पोइ उहो ॾींहुं उन्हनि माण्हुनि लाइ जिन खे ख़बरदार कयो वियो हो ॾाढो बुरो हूंदो। وَتَوَلَّ عَنْهُمْ حَتَّى حِينٍ وَأَبْصِرْ فَسَوْفَ يُبْصِرُونَ बस को थोरे वक़्त लाइ छॾे ॾीन ऐं ॾिसंदो रह, जल्दी उहे पाण ई ॾिसी वठंदा। سُبْحَانَ رَبِّكَ رَبِّ الْعِزَّةِ عَمَّا يَصِفُونَ وَسَلَامٌ عَلَى الْمُرْسَلِينَ وَالْحَمْدُ لِلَّهِ رَبِّ الْعَالَمِينَ पाक आहे तुंहिंजो रब, इज़त जो मालिक, उन्हनि ॻाल्हियुनि खां जेकी उहे ठाहीनि था, ऐं सलाम हुजे रसूलनि ते, ऐं सारी तारीफ़ अल्लाह जहाननि जे पालनहार लाइ ई आहे।